सुणो, पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावणे, राम राम सा, राम राम सा, मुंडो देखाड़ दियो ने ग्यारतिया। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे, गावणिया केड़ा बजावणिया केड़ा। मारो उणियारो देखणे, ओम जी थे ईज हो, मैं कियो हाँ। हे थाकोड़ा घणो, मैं कियो कांई खोळे ले गए। हाँ? दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे, डांसर है कोनी है। कांई कोर्ट मैरिज करी। दूजो आदमी तानमुखी, तीजो आदमी आवे धानमुखी, धानमुखी। 10-15 किला जीम लाई। और देख, जीमण कठे है, जीतू जी रे घरे, और जीम लाई रसगुल्ला। 10-15 किला जीम्योड़ा ने कांई आवे? कांई आवे? नींद घरे कोनी लेवे, नींद लेई जागण में, टांगड़ा करी मारा हमा, माथो करी गांव हामो, इण रे शरीर वाली पाळ केसरियो लांबा ताणिया। नींद ले बैठो कणदार हाप ले जूं, गल्ड गल्ड। है ना, हाल पाड़ोसी ने और केवे हुतोड़ो, देख छा आवे जण जगाईजे। क्यों आप तो नरेगा में ढूकोड़ो है। आप तो लेवे नींद अर पाड़ोसी ने केवे छा आवे जणे। के बेटा उड उड कोपड़ा आवे, नाक लागे, छा आवे। तो तीजो आदमी धानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो ज्ञानमुखी। भजन सुणने आवे और रामजी रे नाम रा मोती चुग चुगर ले जावे। आप मोती चुगणे वास्ते आया। ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। बोलो गौ माता की। हैं? आधो केड़ो? चार ही तो है। मैं चार को ही कियो ना। आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवी लेर हगळा पहली जावे। ऐसी भावना होनी चाहिए साहब। बस बात पैसा री नहीं है, बात आदमी री भावना की है कि आपकी भावना कितनी जुड़ी हुई है। नौकरियां तो सभी करां, लेकिन रुपया हो को निकले जेब मूं। कई लोगां रे लाख लाख रुपया आवे तनखा रो, गुरुजी लाख रुपयो। बाबूजी ने कहूं, लाख रुपयो तनखा रो हर महीना आवे, लेकिन वे 100 रुपया कोनी दे सके गौशाला में, 100 रुपया। यार, लॉकडाउन में बाने मैं देखिया, ऑक्सीजन की टंकी का 50-50 हजार दिया, काको केर दिया। यार, टंकियां बाने कोनी मिली, जबकि लाख रुपया बाने हर महीने तनखा रा आवे, पण बाने ऑक्सीजन का सिलेंडर कोनी मिलिया। मैं देखिया बाने लेण में उबोड़ा ने। मैं कियो, धर्मादो करता तो लेण में कोनी आता, अबार माराल दे हड़ देती रमाई जाता। आपां लाया छह टंकियां, 1300-1300 में। यार, बेन 60,000 में टंकी तो घणो, रेगुलेटर कोनी दियो, रेगुलेटर। बारी तनखा रेगी रसोई री नाली में। कांई करे तिणका ने रुपया गौशाला में दो, दान में दो, माता पिता रे लगाओ, बहन बेटी रे ओढ़णा कांचली में लगाओ, संत ब्राह्मणा ने भेंट पूजा देवा। जिंदगी में कोनी दिया। पछे कह रहा, मारे तो ऑक्सीजन कम पड़ गो, मैं तो हगळो ही कम पड़ी। हाल तो हरू वियो ढबे ना। साहब कुछ करें आप, आए हो धरती पर तो कुछ करके जाओ। लोग कहवे, हेलो, बिल्कुल हल्ला नहीं करोगे यार। लोग कहवे मारे फेसबुक माथे 50,000 फ्रेंड है, लोग कहवे मारे इंस्टाग्राम माथे 1 लाख फॉलोअर्स है। साहब, ये इंस्टाग्राम फेसबुक वालो एक ही न्याल करवा वालो कोनी। मैं देखिया बाने, कोई फेसबुक काम आई, कोई इंस्टाग्राम काम आयो, धरती छोड़ गया लॉकडाउन में, कोरोना पॉजिटिव होगा, बारा दाग में दो जणा गया। जका फेसबुक वाले लारेगा, इंस्टाग्राम वाले लारेगा, यार जैसे भी हूँ खाडो खोद खोद, B4 बूर दिया ने घालिया के में प्लास्टिक री थैली में, This is a corona positive body, you are do not touch for me। पगां रा पायजेब खोलन दे दिया गौ माता रे वास्ते, छड़ा खोलन दे दिया चांदी रा। ताली बजाओ बड़ी पुरजोर तरीका। कितनी बड़ी बात है, आपरो आभूषण खोल गौ माता रे वास्ते दे देणो साहब, कितनी बड़ी बात है। देखो, ये ओरिजिनल है, देखो ना, नकली जेब में घाल लायो। हाँ, ओरिजिनल, आप चाहो तो चेक करवा सको। कांतिलाल जी सोनी जी की दुकान खुली है, जाओ चेक करा दियो। हाँ जी, ये कुण दिया? ये दिया जका ने मारो निवेदन है, एक बार मंच माथे आओ। ये जका भी दिया, वाने मारो निवेदन है, एक बार आप मंच पर पधारो। हनुमान जी सुखदेव जी पूनाड़ा आया के? आप पर्ची रखो आप। 1100 रुपया कुण दिया साहब? एक बेंगलुरु लाइव देख रिया, 1100 रुपया भेजा, जोरदार तालियां। हाँ, दिनेश जी गहलोत और श्रीमान हरि जी सरोप मुखर्जी ताड़ा नथावड़ा से 500 रुपया पूना से भेजा, जोरदार तालियां। 2100 रुपया, 2100 रुपया है बनवारी जी सूरत। बनवारी जी सूरत रा 2100 रुपया। 2100 रुपया पकड़ो सर। अरे डब्बो तो भरा। ए लाइव 2100 रुपया गणेश ट्रांसपोर्ट पूना, जगदीश जी कमल जी गहलोत, सन ऑफ घेवर जी गहलोत, सूर्यास। वाह भाई वाह। हाँ, एक मिनट। मोतीराम जी सन ऑफ शंकर जी पी लाइव पूना से 1100 रुपया, संतोष जी भोरू जी इंदौरा दासास बालोतरा से 2100 रुपया, एनआरजी यूट्यूब पर। बाबूलाल जी सैनी, बाबा रामदेव होटल, ठीकरी, इंदौर से 2100 रुपया। तालियां बजाओ, आपरे गांव री होटल है इंदौर में। बाबा रामदेव होटल जाणो के एमपी में? अठे नहीं रामदेव, अठे नहीं रामदेव, दोनों पाड़े बाबा रामदेव। काका भतीजा री दोनों री होटलां है। अब की बार मैं गया, मने खाणो जिमायो, वाह भाई वाह, खाणा हो तो कैसा, बाबा रामदेव जैसा। कांई होगरो न कांई गंवार पड़िया रो हाग न मैं केर कुमटर नाख्योड़ा। यार क्या बात, कांई चटणी लसण वाली, ओहो। जय हो। ए पाइजे माताराम जी दिया, ताली बजाओ। एक मिनट भाई जी। महिपाल जी बुआड़ देवड़ा एमपी से 500 रुपया, श्रीमती गौरी देवी चिडानी पुखराज जी बाई 151 रुपया, सुनील सेन खेड़ा तूना पूना से 501, कैलाश जी गुर्जर लूणसरा 101, पूजा जांगिड़ मंगले 100, कुमकुम जांगिड़ कुवासपुरा 100, रेणुका जांगिड़ कुवासपुरा 101, दिनेश जांगिड़ कुवासपुरा 101, मदनलाल जी हुरा जी देवली हैदराबाद 501 की राशि ऑनलाइन भेजी। बहुत बहुत धन्यवाद। हाँ सर, एक मिनट अबो, एक मिनट, ओए मोबाइल रख, एक मिनट। बाबूलाल जी सैनी, बाबा रामदेव रेस्टोरेंट, ठीकरी, इंदौर एमपी से 2100 रुपया। थोड़ी ताली बजाओ तो 5100 कर सके। मने भरोसो है बाबूजी रो, 5100 करेला। थोड़ी ताली, थारा गांव रा। अरे गया रो भलो हो रियो, ताली में तो के लागे है। बाबूजी को फोन मिलाओ, फोन लगाओ बाबूजी को, 5100 कराओ। बाने को कर दिया, बाने को ओम जी जेब में दे दिया, पाछा घालना। वो एक पहले छड़ा, भाई जी, छड़ा रो कांई करो भाई जी? हाँ। घणी हिम्मत करी ने। कांई करां सा? अब थे केवो ज्यूं करां। कांई करणो चाहिए बताओ। अरे बताओ, राखां के दे दां? बेटो के राख लूं कुरकुरा। सब भाई सेण बोल दिया, पाछा दे दो। अरे मैं भी कहूं पाछा दे दां तो बढ़िया है, क्योंकि काले रिया में बातां दूजी बणी, कई राते ओमो डिगणो आयो तो लुगायां रा छड़ा फुला लिया। अरे मने ठा जगह है, बातां कुण बणाई थाने ठा? कुण बणाई? जका जिंदगी में म्हारा बाप दादा रुपयो नी दियो। ए बातां कुण बणाई? किरे अंगोर दाब्योड़ी। बातां बणाई किरे गौचर दाब्योड़ी। ए बातां बणाई किरे नंदी दाब्योड़ी। के ये राते कलाकार कईं आयो, भजन तो ठीक ही गाया हो, पण बेटो लोगां रा छड़ा खोला लिया। मैं बाई जी ने कहूं, बाई जी, आपरी हरदा वे 1100, 2100, 5100 बदले रुपया दे दो, ये छड़ा पाछा ले जाओ बाई जी। सुबह बातां बणी, मने ठा, मने कर दे अखबार में उजेड़ो। लोग नी छोड़े, मारे तो इवी लारे लागोड़ा काली हंडी ले। ठीक है, मैंने टीके रो पानो कोनी घाल्यो, बाकी कर दे मारे नाव रो टोटको। दुनिया तो हाथ धोई लारे लागोड़ी है। और तो बचावे मारो नाथ जी महाराज, सांवरियो कहीं टकी है। बाकी साहब लारे लागोड़ा। अबे परसों री बात है, गाड़ी पड़ी, गाड़ी रो काच फोड़ दी पे। पड़ी गाड़ी रो काई काटे गाडा घोड़ा में। केवे जो हामी छाती आवे ना अठे। पण हामी तो आवे कहीं राते अंगारे यालका जलम्योड़ा। 35 रुपया री शीशी पियोड़ा, करंट इतो ही रहे बा में। अब के करां, एड़ा लोग भी है धरती माथे। बाकी हिम्मत हामी छाती आने की कोनी, क्योंकि अठे संतां री बहुत बड़ी कृपा, नाथ जी महाराज रो बहुत आशीर्वाद है, क्योंकि मैं रिया री धरती रो पानी पीर मोटो वियो। थारे गांव रो नमक खायोड़ो मारे 5 साल, बहुत एहसान है ई नगरी रो मारे माथे, बहुत एहसान। मैं जीवन भर ते बळद बण ई धरती ने जोतूं ना तो रिया बड़ी रो एहसान मारो नी उतरे। यदि मने बळद बण पाछी जूणी में आणो पड़े यार, पूरी रिया री धरती ने जोतनी पड़े तो ही मारू थारी धरती रो एहसान नी उतरे, क्योंकि मैं हमजणो अठे ऊं वियो, अठा रो नमक खायो, मैं आपरे गांव रे हाथे गद्दारी नी कर सकां। ए पाछा दे रिया साहब, एक बार ताली बजाओ माताराम के लिए। सरजूबाई वार्ड पंच है, छड़ा ने पाछा दे दिया। ए बाई जी छड़ा रे बदले 1100 रुपया दे रिया, बोले नी राखो तो 1100 रुपया तो राखो। राख लिया, राख लिया। एक बार हाथ खड़ा करो, कुण कुण चावे? वाह सा, राख लो 1100 रुपया तो कम ही है, पण राख लो। कहीं और दो। विनोद जी दिनेश जी गौड़ बेंगलोर। विनोद जी दिनेश जी गौड़ बेंगलोर 1100 रुपया छड़ा रे बदले दिया। सुखदेव जी पुखराज जी भाटी, भाटी स्कूल। अरे वाह रे मारा करवा चौथ रा चांद, रात्रि 1 बजे कठूं आयो रे मारा चांद, थारे नाव रो एकावणो करूं रे मारा चांद, हैं? थारे नाव रो जळ पीऊं रे खैनी माकर मारा चांद। श्रीमान गिरधारी लाल जी सरपंच रियाबड़ी, आपकी ओर से 51,000। ऊंचा ऊंचा मेलां माहे देव जी जो पोढ़िया रे। नाचो माता बहना, नाचो एक बार। अरे ऊंचा ऊंचा मेलां माहे नारायण पोढ़िया रे। अरे पीपलदे जी आरी जगाया बाळा देव। अरे सुणो सुणो पीपळ।